नियमी पासमी नेवाटे सभ्यता कथा इमी ट्वाटवाले ड्यो दिएग भा बही चपा आदि चाहिँ विशेष दिया चाहिँ अठिएच ट्वापटिया गने दियो दिया चाहिँ पिण्ड्यो दिया चाहिँ अल टोले लेन चाहिँ अपास्याटै ठोठेन तो दिएगो फल्चा सट जरो आदि न दिया चाहिँ ठुलजको मुख इमी ट्वापटि थे ढाखन दिया चाहिँ अठन चाहिँ अझ यो ढाखा मध्ये टोका चंगो छखा छन् नियमी पासमी नेवाटे सभ्यता कथा इमी ट्वाटवाले ड्यो दिएगो भा बही चपा आदि चाहिँ विशेष दिया चाहिँ अठिया चाहिँ नि ट्वापटिया चाहिँ वन्टेनौ ख ठो नेपाल सम्मत 1839 चिला ठो नवमी खुनियो तसपटि चाहिँ साबारेनौ ख आ बन्जना दिस ठुकै चंगु चोसु टोखाए ठीठी ट्वाखा टोखा रेगु नाम प्रसिद्ध पुलाव नेवा नगर निवेश इतिहास लोम नामना चंगु यथे सिदो उत्तर मध्यकालीन अवस्था ठंक वबले ठोला कान्तिपुर महानगर या उपनगर जुआजन अले महानगर ठय उपनगर जुगा नुवाकोट व्यापार केन्द्र ठेंकियु ख हागन ठुगु नुवाकोट केन्द्र जुगा सदेश व्यापार केन्द्र केरुङ ठेंगा नेवाटेस मध्यकालीन अन्तर्राष्ट्रिय व्यापार समेत न्याका चौ खन चिसो लोमिङ मफैको आर्थिक इतिहास ख नापे ठो हनिबगो पुलाव ख थौकने टोखा मिटेस हाकन छ लुमके मला चंगो थौकने टोखा नगरपालिका गठन जुसिले थय आर्थिक पक्ष नागरिक जीवन न्याना चोङले ठुकी टिबो बिया चोङ इतिहास नप नेट्नुमा आउ ख ओके फुलाको टोखै बारे भटिच साथन परिचर्चा याचन गुटु टोखा उपनगर निवेश या अध्ययन यात आधारभूत तथ्य छन यक्वे ननाउ नकल छचाखिर पखल चागाटो टोखा उपनगर खपी थन सु समेत दै मख न त ठुकेको दोषी केनाटोको ऐतिहासिक दस्तावेज सु समेत न केनाटोगे दो ओके टोखा पुलाको उपनगर निवेश या अध्ययन जा न्याकमाठैको ताटना ठुको ऐतिहासिक चोखन झेट्ना चुनको दो ये दक्षिण टोखा टोखा नगर निवेश अध्ययन निम्ति ठौकने छौया जग्गा टोखाई प्रतीक लेना चुङदो वख येटा टोखा ठौकने किस दुटपिटे या फैगो ठो टाका ठन मध्यकालीन नगर निवेश खास अवशेष मखो थो थासे नाप चिक्च दंग टोखा टसना चुङ ख अले ठय टोखाले स्वागा नगर निवेश पखला चाका चुङ ख थने पुलाको टाका पिने स्थापित लोहिटे छराय अवशेष धास ठौकने न लेना चंग दनी ठुको लोहिटे जग नापा फलिच दैगुला स्वाभाविक ख तर ठौकने ठजाको फलचे चिजके न थन लेना चंग रास खनि मरो ठया हिटिका पुला वनाले नापा ढाका परीक्षा अर्थात खाइची न चावला चुनि ख ठौकने ठुको येटा ढाका पिने खाइची न स्वेट मरे अंकुल तो येटा ढाकाई परीक्षा टोफी का ढाकाई खाप चला चुनि ख निश्चित ग बोनी जुलके ठो खापा खिप्न साला ढाका टिगु जाजु अले कने खनु सुते मजुतले खाप चाली मख्त उबले तक सु नागरिक ठन दिसे दुवावनी खनि मख्त थजापि न्याम लोहिटी जख चंग फलचा चच्ची विधेयमा नियमी पासपि नेवाटे छौ उखान्डो ढाका मचाबले बुने हठात आवपति ठन्न चाहिँ ठो चाहिँ ढाका चाहिँ चालिउ मचलिउपति खठन वया चंगदो आ हन चुसु न्याकाइके ढाका जुन दुवावनाले दर्शन यात्रा स्थापित गने दियो ठौकने न नापयु ठासे दनी थन लोहिटे लय मुहान नगर दुनिया ज्याचंग प्रत्यक्ष जु ठुको लोहिटे अवशेष दुनिया उत्तर पाके हिटी फुसो तयको ट्वा ठौकने न लेना चंगे दनी अले ढाका दुनिया नापांगो बस्ती त ट्वाखसी ढाका तयावे आचंगो 2 उत्तर ट्वाखा अर्थात गणेश ट्वाखा टोखा नगर निवेश चर्चा याबले दक्षिण ट्वाखै शिव उत्तरी ट्वाखै त बिस्कन यथनमा थुकै छोया जको हुनी ख थो टोखा उपनगरीय भौगोलिक अवस्थिति केना चंगो तो उपनगरे त घनस्वरूप केन्ट पाचा कोठ्याको ठनिया सुरु चंगो तो उत्तरी ट्वाखै नियन्स दक्षिण सोका नगरीय ठान गणेश मन्दिर स्थापना जुया चंगो उकिन ठो ट्वाखै त स्थानीय जनमानस गणेश ट्वाखा टाइपिन दो थोको ट्वाखा अझ उत्तर पाके सुया चंगो लम्पुए त चन्देश्वरी मार्ग टया चंगो अले ठन उत्तर पश्चिम सुया कोठ्याको वन रास गुर्जे भन्जाङ यल मूल फुइ वना चंगो ठय गुर्जे भन्जाङ फुला नापा नुवाकोट व्यापार केन्द्र ठंक वनिउ ख आ थय उत्तर ट्वाखै खवेलाक मध्यकालीन भिण्डे मूर्ति सुनाटक दो थय त बिस्क टोरी गय नाठनाटक ज्या टुके प्राचीन व्यापार मार्ग ढका संकेत बिया चंगन यथि सिदु तोको उत्तर ट्वाखै कोस लोहिटी छराव फल्च छौन डेमाउ ख परुन्टो ठौकने थन लोहिटी अवशेष त मरे होला नाप ढाकन टौराय ना पुनरुत्थान ज्या चंगले थन पखा नाप परिखाय फुलाको छि त ननावन टंगको खटासा ठिक त ठाकु मजु 3 पश्चिम ट्वाखा नासपा टोखा उपनगरीय संस्थान हाखनसक स्पष्ट नाकिनेको ज्या थनिय पश्चिम ट्वाखा नापेना चंग यथे सिदु
ठोय ट्वाखाइ लागा टोखा उपनगरीय नासा व्यवस्थापित ज्याच न ठन कोट्याक लोन ट्वाठा डेका पाँच छको पुलाउ कठन लेना चुङ तनी ठोय त टोखा मिटेसन नासा पार का ट्यावया चुङ दो थौकने थो नासा पाचे फुसे चुङ पुलाको ट्वाका टास मरे अंगल ठोको टासे लिप्चा चुक वजो चुक पुलाको भौतिका आधार केना चुङ तनी आवया ठन नासा पा चुस छगो प्रतीकात्मक ट्वाका नोकठ स्थापित या मागो समयोचित माग जुइफु थो माग टोखा नगरपालिका पाखे पहल जुइमाउ ख ठुके टोखा उपनगरीय पुलाङको संस्थान केन्द्र टिबुवा बियाचुनी 4 पूर्वी टोखा तनाचुन चागल टोखा टोखा उपनगरीय टोखा मध्ये पूर्वी किनार पाखे चंग टोखा बारे ठंकने सुके चिउटा मरटा हान्जो थन पूर्वी किनारिया चागल टाइगो खव जगन्जना चंग दो थय चागल खंगल टोखै पुलाङको नगर निवेश त संकेत नाचंग चिस ठुइके टुक्न टोखाया पूर्वी किनारे चागल ट्वाखे निर्माण मध्यकाले ज्याचों ख बिस्क चर्चया बजो ठोकने ठो ट्वाखे अवशेष छुए खनमरो परन्तु नापठन ट्वाखे अस्तित्व केनेको ज्याटा आशा लो हिटी अवशेष केना चोङ दनी थोटा टोखा नगरीय मु बनोट कोठना चोङ ज्या ठन चागल ट्वाखा पिने लो हिटी देया चोङ ख प्रमाणित ना चोङ दो थो ट्वाखा टोखै पूर्वी पाखा विष्णुमती खुशी चुसला ना चोङ दो ठन लो हिटी जग्गा नाप फल्छ न अवश्य देमा तर गुगो इलेक्ट्रन चोङ फल्चा ननावन तयु खन ठंकने लो मनावना चोङदो नापा चागल ट्वाका लिसे स्वाका गन निर्माण ज्या चोङने ठैट चागट हिगु खंगला संकेत बिया चोङ रका ठिके मला ठन पुलाङको भूगोल संकेको ज्या अपना ज्या ठन हिटी लो महाय ढंगला नापा ट्वाका मर्सेले ट्वाका पिने परिका चि सुदान त नुन ढंगला तर लो हिटी तासा ठन या पुलाङको ट्वाखै त लुमका बिउदनी ओके थन थासा लो हिटे फुसेटो प्लाङको ट्वाखै प्रतीक स्वरूप छ ट्वाखा टोखा नगरपालिका पाखे निर्माण जोसा टोखा उपनगरी हे छौ स्मारक झिर गाठन ताटना चना टोखा नगर निवेश हेप्त संग यथिन त ठुसी पच्च टिफा थाक्या चना नेवा नगर निर्माणीय वास्तु सिद्धान्त कथा ट्वाखा पिने पोट व ट्वाखा दुनसा नया बस्ती निवेश अपेक्षित याना टाउटो टुके नेवा नृतत्व शास्त्र अथा एन्टोपोलोजी न बबिया चोङ खण्डो ठन टोखा उपनगरीय उत्तर ट्वाखा अर्थार गणेश ट्वाखा पिने पोटे बस्ती नाप डुटा हुन्यना नया बस्ती तासा नासो पाचे दुनिया अर्थात ट्वाखा जुन लाउ खंजग नियन्त त परन्तु पोटे बस्ती व नया बस्ती जथा जित जोतरेके प्रतिष्ठित निनकने ना ठोगो अध्ययन कोचाकेको अवसर थपले चुमला त टोखा नगर निवेश प्रसंग थन नेवा बस्ती त सांस्कृतिक विभाजन गठन निगो पछि बोटला त खण्डो दक्षिण पाखेर सरस्वती देग नाको क्या सरस्वती लागा ढ्याचोङ दुसा उत्तर पाखे प्रसिद्ध चन्देश्वरी स्थानीय नाम चन्देश्वरी लागा ढका टोखा उपनगर बस्ती विभाजित ज्याचोङ ठौकने न कहामे डने ठो चुसु थने कोचला चुसु नेना दिगले यको सुबादो